ओहो, आज तो घणे दिन में दुकान दिखी सै। जै मैं लाला जी की खुशामद ना करूं ना, मन्नै कोए ना बूझे, मैं घरां ए पड़ा रहूं है। बेटे बिरजू, तू एक काम कर, आज पाछे आधे पीसे गोज में अर आधे गले में। इस लाला जी का ना बेरा, कद बाखड़ी म्हैस की ढाळा लात मार दे। अरे बिरजू, ओ बिरजू, साबण तो होगा ना तेरे धोरै, डेटॉल आळा? हाथ धो उसतै, पाँ भी धो लिए, अर फिर एक ठंडा दे मन्नै। तगाजा कर। फिर घर तै 2 मिनट पहला चाल पड़ता, इसमें भी मेरी गलती सै के, काका? अरे मैं तो तेरे मुंह लागणा ही नहीं चाहूं था, बाकी तन्नै अपणी उम्र का लिहाज छोड़ के जो काका कही सै ना, सुण रहे, या बात मेरे दिल में घा करगी। ओ काका, मन्नै के तेरै चक्कू मार दिया? अरे, इसतै बढ़िया तो चक्कू ही मार देता। काका, काका, काका। अरे, 2-4 दिन छोटा बड्डा। अरे नंबरदार, क्यों इन नेगां के चक्करां में पड़ गया? तू नू बता, तन्नै कौन सा ठंडा चाहिए सै? ठंडा कोई सा दे दे, पर ठंडा होणा चाहिए। बाकी बिरजू, छोड़ इन बातां नै। न्यू बता, वो सेठ कित रह गया? आया नहीं दुकान पर? लाला जी का आजकल दुकानदारी में ध्यान कोन्या लगता, उसका ब्याह जो हो गया। ब्याह? और नंबरदार, तन्नै एक बात बताऊं, बहू भी कती मोकळे हाथ पाए के आ री सै। अच्छा रे, बहुत माड़ी बणी। बाकी दुकान नै तो तू संभाल लेगा। अरे घरां तो उसे की जरूरत पड़ेगी, हैं? और बाकी नंबरदार, हाँ। मन्नै भी लाला जी तै कह दिया था। हाँ। लाला जी, तन्नै मेरी जब भी जरूरत पड़े ना, हाँ। तू मन्नै याद कर लिए। तेरे ताईं आधी रात नै तैयार सूं। फिर? अरे फेर के था, जिस दिन तै उसका ब्याह होया सै ना, हाँ। मन्नै घरां ना बड़न देता। अरे तू नू कह ठंडा दे, मैं वार होवै मन्नै। अरे 1 घंटा है नू कहन लाग रहा, वार होवै सै, वार होवै सै। तू नू तो बता दे, जा कड़ै सै। मैं घसियारा सूं, पंचायती आदमी सूं, गाम का मोजिज आदमी। लिल्लू कह के जाऊं सूं। वो छोरी का फैसला करण आ रहे हैं ससुराड़िये। तगाजा करण है। ले। तो बल्ला और ले लियो। अच्छा, तू एक बात बता। हाँ। आजकल यो भी लोगां नै धंधा बणा लिया सै। किसे की इज्जत बेइज्जती समझते कोन्या। मतलब है ना। अच्छा, तन्नै नू कहूं था। हाँ। तू सारी हाण पंचायत पंचूतां में जांदा रह सै। हाँ। वो छोडी छाडी हो, बाळकां आळी हो, लंगड़ी लूली काणी हो, मेरा भी किते करा दे नै जुगाड़। शकल देखी है अपणी? हाँ? टूटे ओड़ पतरा और चाहिए पूजा बतरा। हाँ? अरे क्यों किसे का नाश करे सै? लुगाई का तै साया। अच्छा, एक बात बता। हाँ। जो छोडी छाडी होगी, हाँ। वा सारी उम्र अपणे घरां ही बैठी रहेगी? किसे न किसे के तो जाएगी वा। मेरी बात सुण, मैं रिश्ते रास्ते नहीं कराया करूं, मैं तो फैसले कराया करूं। तेरा किमे उलझेड़ा हो तो बता दिए, फैसला करा देंगे। तू ठंडा दे। ठंडा कोन्या भाई, खत्म हो रहा सै। ठंडा कोन्या, फिर मेरा क्यों टाइम खराब करा था? 1 घंटा हो लिया भा भा करते, बकवास करे। बण्या फिरै सै पंचायती। अरे इब तो सरकार नै भी नंबरदारी खोस ली थारी। लोगां के फैसले करांदा हांडै सै। खुद की लुगाई 2 साल होए घरां बैठी सै, फैसले करावैगा। लाला जी, आपका तो यो रोज का काम हो लिया। रात नै तो सोवो बारी अर फेर ओड़ बरवारी उठ के ना दुकान कै ना चालो, वो दुकान कै ताळा लाग जागा जे न्यू रही तै। अरे ओ सिटाणी, तड़की तड़क सुभ सुभ बोले, तन्नै नू भी बेरा है के भौंकण लाग री? अरे बिरजू के मन्नै माखी मारण तै इड़ा खड़ा क्या सै दुकान पे? लाला जी, अपणा काम तो आपनै आप संभाळणा पड़ेगा। अड़ी मेरी लुगाई, मैं वो तो संभाल रहा सूं। मेरे पाछे तै नाना आवै, अर वो म्हारे काम नै संभाळै, वो अच्छा सै के? आँख की सुई तो नाने पै आके टिक जा है। बेचारा इब तो आंदा भी कोन्या आपके डर तै। ओ ना आंदा तो तू चली जा करे, अगर तेरा जी ना लगदा हो तो। अर ऊं भी मेरे पाछे तो तन्ने कुण रोकणिया सै? हाँ, तो ठीक सै, आज ले, इब्बे जाऊंगी मैं तेरे। अरे ना ना, मोना डार्लिंग, मैं तो मजाक कर रहा था। जै तेरे मजाक मन्ने साचे कर दिए ना, हांडे का कोणा में बड़ के रोता। अपने आदमी की बातां का बुरा नहीं मान्या करदे। अरे मर्द माणस छोह में कह भी दिया करे। अच्छा, सुन मेरी एक बात। तेरी तो लाला जी सांझ की एक के बात नहीं खत्म होली। के सै? ए बावली, पहला सुन तो ले, के पता अच्छी हो तो। हाँ बता, फिर के कहेगा? अरे एक बात सुन ध्यान तै, जो तू बिल्लू हड़के तै दूध ल्यावै ना, कती न्यू धोरै बैठ के कढ़वा के ल्याइए निकड़ू। म्हारे पीसा की म्हैस आड़ी सै, अर सांझ नै गरम करया पाइए, न्यू छुआड़े गेर के। हाँ ठीक सै, मन्ने कह भी दी थी संतो तै, ओके कानां में के काढ़ दी थी, अक म्हारा लाला निखड़ू का लाड़ा सै। वा न्यू बोली ठीक सै। अच्छा, एक काम करिए, वो तो ठीक सै, ऊपर छात पे ना जाइए। क्यों? इब ये जो लत्ते धो राखे मन्ने, ये मैं ना सुखाऊं छात पे जाकर, कित सुखाऊं? अरे, गांव में एक बावला बंदर रह सै, और वो सबकी छत पे हांडै सै। अरे, एकली लुगाई नै देख के झड़प मारै सै, कदे इतने मां उड़ते पैड़ा पावै। लाला जी, आपने तो मैं कती डरा दी। मैं नहीं कती कमरे तै भी बाहर लिकड़ूं, पड़ा रहो काम सारा। डरण में फायदा सै, और जुकर मन्ने कही ना, न्यूए करिए। हाँ, इब मैं जाऊं सूं दुकान पे। इसा गांव में कौन सा बांदर आ गया जो मन्ने नहीं बेरा? कदे लाला मन्ने भका तो नहीं गया, क्योंकि मैं तो तड़के तो 10 बजे आली छात पे, जब तो मन्ने कोए बांदर ना दिख्या। पक्का मन्ने लाला भका के गया सै। आजा दिखावेंगे कसूता हरियाणा, आजा दिखावेंगे कसूता हरियाणा। बिल्लू रे, ओ बिल्लू। कौण सा रे? अरे मैं सूं तेरा यार पतलू राम, पछाणा कोन्या? परे जा भाई, मन्ने के मतलब? अरे तू भैंस ले आया अर तन्ने बताई भी नहीं मेरे तै। लिया भाई, बड़कन हो गया दूध और लासी। हाँ। अरे मैं बताने की कौन सी बात है भाई? ठीक सै, वो बढ़िया काम हो गया। हाँ। मन्ने भी चाह पानी मिल जाया करेगी। मैं अपने घर ते मांस ले आया हूँ भाई, दुनिया तै चाह पीण ते ही नहीं ले आया। अरे, या के बात कही तन्ने? ये मैं दुनिया में आ गया मेरे यार। भाई, मन्ने लाग गया बेरा, ठीक है ना? लेण के बाण और खुआण के यार कितने बना ले भाई। अच्छा, तू तो बहुत बढ़िया रे। दो दिन पहले तो भाई भाई करता, मेरे आगे पाछे हांड्या करता तू। ये भी सा है, मैं बिल्लू ना रह रहा, मैं सामाजिक कणिया धणिया बिल्लू हो गया भाई। अच्छा रे, जब खवाण का टाइम आया, जब रंग बदल गया, मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी। तेरी बात मेरे पल्ले कोन पड़ रही भाई। इसा है, मन्ने हो वार, अपने घरां जाण दे, अपनी संतो डार्लिंग तै वादा कर रखे है, मांस टेम पे पहुंचाणी, आज सांझ की धार म्हारे घरां लिकड़ेंगे भाई। ठीक सै बिल्लू, तू भी मतलबी लिकड़्या, दूसरे के दम पे तो कोए होली मना ल्यो, आदमी की छाती में काले होने चाहिए। अरे तू साफ साफ बोल ना, के कहना चाहवै है? लाग रहा फद्दू बात कहने। तै साफ साफ सुन ले, कर्जा लेके तो चाहे कोई जहाज खरीद लिया, जब गोज में तेरे पील लिकड़े ना, जब बेरा पाट्या करे। अरे तू एक ना हो ले, टम्पू है मुंह के, धारां का टेम होण लाग रहा, लाग रहा मेरा भी दिमाग खराब करण। आजा बिल्लो रानी। देख, भैंस आंते किस तरह रंग बदल गया गिरगिट की ढाला। ओए ना, तन्ने ही देखूंगा। संतो भाभी, संतो भाभी, क्या कर रही है? ना, नहीं, कर तो कुछ ना रही, पर एक बात बता, तू न्यू क्यूकर सीधा भीतर बड़ गया? कवाड़ खोले थे, ज्यां ती भीतर आ गया, और तन्ने तो कह रखी है अक नाने तेरा ए घर है, तू किसे टाइम आ। फिर या कौन सी बात हुई? न्यू तो कह दिया करें, तो इसका मतलब यो थोड़ी है कि अगले के सर पे चढ़ जावे। संतो भाभी, तेरे तो बदले बदले हैं अंदाज लागे हैं। तन्ने कुछ पा गया, अक तेरे पां तले कुछ आ गया, बता ने। मन्ने तो कुछ ना पाया नाने, पर तू है ना, अपना टाइम खराब करण लाग रहा सै फालतू की बातां में। छोड़ दे इन फालतू की बातां नै, अर टाइम रहते संभल जा, ना तेरे बालक भूखे मरेंगे। अरे संतो भाभी, क्यों टेंशन मान रही है? ज्यूकर बिल्लू का गुजारा हो गया, न्यू मेरा भी हो जाएगा। वो तो कती सुधर गया, अर आज पाछे काम धंधे पे भी लाग जागा। ठीक सै, अरे एक काम कर, तू जा इब आड़े तै, मन्नै बहुत काम सै, चल। अरी संतो भाभी, तन्नै तो आज ताईं मैं न्यू कद्दे भी ना दबाया करता है। के बात है, तन्नै कुण से दफ्तर का काम करणा है? म्हारै भैंस आवैगी। पर बिल्लू नाट्या था, किसे ताईं नी बताणी। खैर कोई ना, मन्नै उसका सानी सपानी का ठाण ठूण सामरणे सै, बहुत काम सै मन्नै। अच्छा, या बात थी। मैं भी कहूँ, संतो भाभी का क्यूकर रंग बदल रहा? म्हैस आवै थारै। संतो भाभी, फेर एक बात बता, लासी तो दे दिया करोगे अक वा भी ना म्हारे नाम की? देख नाने, ढोल आला लेके जा है 20 रुपये किलो। अर जिसा तू अपणा माणस सै ना, उस हिसाब तै 2 रुपये घाट दे दिए। संतो भाभी, तू तो घणी स्याणी नी होगी, तू तो इस हिसाब तै गोबर नै भी बेचेगी। और बेचूंगी क्यों ना? बाकी लुगाई है ना, 2 रुपये का एक गोसा बेचै है। अर इब मैं ना स्याणी होगी, वा संतो ना रही। अर जै यो काम मन्नै पहला कर लिया होता ना, पहला अकल आगी होती, तो इब तो कई तोले की चैन बनवा लेती मैं। अरे तू रहण दे भाभी, गोबर बेच के कित तै ना, वा तो प्लॉट खरीदे जाते। एक बात का बेरा है, जो म्हैस राख्या करे ना, उसके लत्ते की बांस भी ना जाती। चाहे कुछ भी हो नाने, मन्नै कोई मतलब नहीं। इब तो मैं ना दूध शीत बेच बेच कर ना नरे रुपये कमाऊंगी, तू बस देखता जा। भाभी संतो, किसे स्याणे आदमी नै सही कही है, अघाए तै और अमाए तै डट्या ना जाया करै। चल छोड़, तन्नै म्हारी क्याहें में जरूरत हो ना, तो बता दिए। ना ना, इब हमनै किसे की क्याहें में जरूरत कोन्या नाने, दोनों जणे करांगे अर खावेंगे। भैंस आवैगी म्हारै, भैंस। अरे तू तो इसी तरियां राजी हो रही है, जणू थारै कोए नई बहू आती हो। तू कोन्या समझे इस खुशी नै नाने। जा अपणे घरां इब, चाल। जा हूँ, मन्नै के काम है अड़ै। हट। देख, आ गया अड़ै काम खूटण। चूड़ी, चैन, नए नए सूट, नरे रुपये इकट्ठे कर लूंगी तो मैं। बल्ले बल्ले। राम राम भाई, राम राम। राम राम लाल। और ठीक सै? ठीक है। त्योंथा ले रहा? त्योंथा ले रहा। अच्छा, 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 अच्छा। ठंड तै बच कै आकड़ माड़ा। अच्छा। हाँ, हाँ। देखी, के ढाम का बैठा है, हैं? जणू इसके बाप की दुकान सै। अरे सिगरटां का भी के धुआं छोड़ रहा। मेरे बेटे, जै सारे तेरे खाते में नहीं लिखे नी, तै मेरा नाम भी लाला चंपकलाल नहीं, हैं? बिरजू, ओ बिरजू। आओ जी, आओ लाला जी, आप की दुकान सै। अरे, मेरे पाछे तो तू कुर्सी पे बैठ गया। मान ले मैं तन्नै घरां भेज दूं, तो तू तो उसी टाणी। ओ लाला जी, तू किसी बेतुकी बात करै सै? कुर्सी अर काकी में तो कुछ फर्क नहीं समझता। अरे, तेरे इन चलतड़ां के कारण तो मन्नै लात मार के भगा था दुकान पै तै। मन्नै सारा बेरा सै, मेरा घर उजाड़न में तेरा हाथ सै। ओ लाला जी, शुक्र सै तन्नै हाथ कही, जै तू किमे और कह देता तो। अरे, तन्नै इतने दिन हो गए मेरे धोरै काम करदे नै, सिर्फ गू खाणा सीख्या? जै मन्नै गू खाण सीख्या सै ना, फिर और रह के गया? बेटे, जै जीवन में बढ़िया काम सीखदा, तै तेरे जीवन में काम आ जांदी, हैं? ना तो तन्नै मुनीम आला गुण, अर ना कोई लाला जी आला गुण तेरे में, तेरे में नहीं कुछ भी। के लाला जी, मैं किमे समझा कोन्या। बढ़िया हो गया, तू ना समझड़ा गया, इसमें भी मेरा ही फायदा सै। अरे फिर इब नू तो बता दे, मैं के करूं? करना क्या है, हैं? ठा झाड़ू, अर कर सारी दुकान की सफाई। हैं, कर सफाई। मुंशी सूं तेरा मैं, सफाई कर्मचारी कोन्या। अरे एक बात का ध्यान राखिए, मैं पूरी सफाई कर दूंगा। ओ तेरी सुसड़ी के, हैं? कौन सा लंबा चौड़ा हिसाब कर दिया तने? बताइए, बताइए कितने की गिन्नी इकट्ठी कर दी, हैं? दिखा, मने सारा हिसाब दे, के करे तने? हिसाब दूं तने घंटे का, दो माणस आए थे, तने सामान नै इतना महंगा कर रख्या सै। अरे ओ काले मुंह वाले, इसमें मेरा के कसूर सै? सरकार ने महंगी इतनी चीज करा रखी, मैं के घर की स्टेप ले रहा सूं। एक आया था वो बंडल माचिस ले गया, अरे एक वो नंबरदार ले गया ठंडा उधार में। उधार में? अरे ओ, उस नंगर ते मना हजार में कह रखी, तू उधार मत दिया करे, हैं? क्यों काली मानै सै काका, दुकानदारी तो उधार में चाल्या करे। अरे ओ, अपनी मर्जी ते मैं चाहे गोबर खाऊं, पर मेरे व्यापार में तू क्यों दखलंदाजी करया करै है? अरे के करूं काका, ये मैं के डूब के मरूं, अर तू कहवै तो मैं कोए और ठिकाणा देख लूं। देखी, देख मुच्छां आला गधा कैसे चढ़ कर डट्या, हैं? इससे बढ़िया तो तू शर्म शर्म में मर जा और ठिकाना ढूंढ ल्यो। हाँ, इब तो तू नू चाहवै सै कि मैं मर जाऊं, हैं? सारी उम्र तो तने मेरी बाट बट्टा में गोळ दी, और अपने तू तो 10 करा गया और मेरा एक भी नहीं। अरे मैं तो चाहूं सूं अक तेरा आधा पाधा ब्याह करा दूं, हैं? फिर बहू के मैं गोद में घाल रहा सूं, और तेरे बरगे काले सांड की तो नजर लागै है मेरी लुगाइयां पे, जो मेरे एक भी नहीं डटदी। आधा पाधा नहीं, मैं पूरा कराऊंगा, पूरा। हाँ, आन दे टाइम में करवाऊंगा। तू काम करे, सफाई कर दुकान की पहले। चल, चल भीतर। आओगा लुगाई, तेरा सिसरा। आजा बल्लो राणी। ले जाऊँ भाई, मैं ले जाऊँ, आप ले जाऊँ, जा तू। आजा, आजा। कित आ गई? उल्टी, उल्टी आ गई मैं तो। आजकल लाला जी का दुकान में जी कोना लगता, उसका ब्याह जो हो गया। और नंबरदार, एक बात बताऊं, बहू भी उसके मोकले हाथ पाए के आ रही सै। अच्छा रे, बहुत माड़ी बनी। बाकी दुकान ना तो तू संभाल लेगा। अरे घरां तो उसे की जरूरत पड़ेगी, हैं? नंबरदार, मन्ने तो कहा था, लाला जी, जै मेरी जरूरत पड़ जा ना, हाँ। तू आधी रात ने कह, मैं बिल्कुल तैयार सूं। फिर? फिर? वो मेरा फिर वो ना होंदा तो तू चली जा करे, तेरा जी ना लगदा हो तो। तने पाछे तै कुण रोकणिया सै? अरे मैं तो तेरे मुंह लागना ही नहीं चाहूँ था, बाकी तने अपनी उम्र का लिहाज छोड़ के जो काका कही सै ना, सुन रहे, या बात मेरे दिल में घा करगी। ओ काका, मन्ने के तेरे चक्कू मार दिया? अरे, इसतै बढ़िया था चक्कू ही मार देता। काका, काका, काका। अरे, दो चार दिन छोटा बड्डा, कुछ ऐसा ही था। मर्द माणस की बातां का बुरा नहीं मान्या करदे, आदमी छो में कह भी दिया करे। रह गया, क्या था? अच्छा, सुन एक बार, ठीक है, दोबारा लो। लाला जी का आजकल दुकानदारी में ध्यान कोना लगता, उसका ब्याह जो हो गया। ब्याह? और नंबरदार, तने एक बात बताऊं, बहू भी कती मोकले हाथ पाए के आ रही सै। भाई, दुकान ने तो तू संभाल लेगा, बाकी घरां तो उसे की जरूरत पड़ेगी, हैं? और बाकी नंबरदार, हाँ। मन्ने भी लाला जी ते कह दिया था, हाँ। लाला जी, तने मेरी जब भी जरूरत पड़े ना, हाँ। तू मन्ने याद कर लिए, तेरे ताहीं आधी रात ने तैयार सूं। अच्छा रे। डायलॉग क्या है मेरा?